आथू आगे मौगी आगे हाकी होले ना खा ले बहन के भूख लगल है खा लेके आ रहली है आवही बहन के हमरा पेट में चूहा का बड़ी खेल रहले है तू कहीं आवही खा तो छान के रखल है तोरा आम के दे दिया है ये बात है तो सुन आगे आशा के नौकरिया पका है गे मौगी करो हाखिए तना गुमा आगे आशा के नौकरिया पका है गे मौगी करो हाखिए तना गुमा आगे करथी हल जब पुलिस के नौकरिया गे मौगी चलथी हल सीनावा उतार आगे करथी हल जब टीचर के नौकरिया गे मौगी देथी हल नहीं हमरो पर ध्यान आगे गार्डिंग के नौकरिया पका है गे मौगी करो हाखिए तना गुमा आगे करथी हल जब पुलिस के नौकरिया गे मौगी चलथी हल सीनावा उतार आगे करथी हल जब टीचर के नौकरिया गे मौगी देथी हल नहीं हमारो पर ध्यान पियक्कड़ कहीं के जने तेरे से खाली खाए खाए करत रहा है पियक्कड़ बोलेंगे हाँ तो अभी कौन ची बहन के जहिया 50,000 घूस लगल तो क्या दल खोल गया हाँ अच्छा ये बात है अच्छा बोलो ही चल हट हमरा अपन काम कर दे ए रुक पहले सुन और समझ जी हाँ बोल जल्दी आगे देखी के तोहारो रहना आगे मौगी मैया बाबू भैया परेशान आगे देखी के तोहारो रहना आगे मौगी मैया बाबू भैया परेशान आगे देखी हल जब घरवा मेरू सैया गे मौगी करथी हल तू के ताना गुमा आगे देखी हल जब घरवा मेरू सैया गे मौगी करथी हल तू के ताना गुमा आगे तोहारो कमाइया के सुन गे मौगी खाहा कौ तोर नैहर खानदान आगे देखी हल जब हमनी के रुपैया गे मौगी चलथी हल सीनावा उतार आगे देखी हल जब हमनी के रुपैया गे मौगी करथी हल के ताना गुमा ई सब ठीक नहीं हो चल हट हमरा झाड़ू देवल दे ना तो ऐसा झाड़ू लग जीता सुन ले तोरा समझा रही तो समझ ले हमरा सब समझ में आ रहले है आगे जीविका के नौकरिया पका है गे मौगी करो हाखिए तना गुमा आगे जीविका के नौकरिया पका है गे मौगी करो हाखिए तना गुमा आगे करथी हल जब रेलवे के नौकरिया गे मौगी चलथी हल सीनावा उतार आगे करथी हल जब बालक में नौकरिया गे मौगी चलथी हल सीनावा उतार आगे चंदन दीवाना के तू मानी जो कहना बन नहीं तू ये ताना से आगे करथी हल जब बैंक में नौकरिया गे मौगी करथी हल के ताना गुमा आगे करथी हल जब टीचर के नौकरिया गे मौगी देथी हल नहीं हमरो पर ध्यान सुधर जो नहीं तो मार के गोड़ हाथ तोड़ देबो चल हट रे मुंह झौसा।